दुर्गां देवी गौशरणमहं प्रपद्ये सुतरसितरसे नमः। त्वं पारयानव्यो अस्मान् स्वस्तिभिर्दिममालिनी दुर्गां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह। आर्द्राण्यकर्णीं पद्ममालिनी चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह। जातवेदो लक्ष्मीमनपगामिनी यस्यां हिरण्यं प्रभोदं गावो दास्योश्वानां पुरुषानहं प्रयतो जुहुयादाद्यमन्वहं पंचनेत्रां भजेऽहमम्बां जगदीश्वरीं तां सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये देवी नारायणि नमोऽस्तुते। विद्महे विष्णुपत्नीकधीमहि कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गिः प्रचोदयात्। ओम चैतन्यार्घ्य समाराध्य चैतन्य कुसुम प्रिया सदा तुष्टा करुणादित्य पाटला दक्षिणा दक्षिणाराध्याधरस्मेर मुखाम्बुजा स्तोत्र प्रिया स्तुते मदे श्रुति संस्तुत वैभवा विश्वमाता जगद्धात्रे विशालाक्षे विरागिणी व्योमकेशी विमानस्था वज्रिणी वामकेश्वरी पंचमे पंचभूते पंचसंध्योपचारिणी धराधर सुधा धन्या धर्मिणी धर्मवर्धिनी बंधुरघुसमप्रख्या बाला लीला विनोदिनी मंगली सुखकरी सुवेशाढ्या सुवासिनी सुवासिन्यर्जन प्रीता शोभना सिद्धमानसा दर्पणसन्तुष्टा पूर्वजा त्रिपुराम्बिका मुद्रा समाराध्या त्रिपुरा श्रीवशङ्करी साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टगौरवे विधेमहविषाभयो अश्वक्रान्ते रथक्रान्ते विश्वक्रान्ते वसुन्धरा शिरसा धारयिष्यामि रक्षस्व मां पदे पदे ईशानः सर्वविद्यानामीश्वरः सर्वभूतानां ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवो। दुर्गाम्बिका देव्यै नमः। पादाविन्दयोः वेदोक्तसवर्णदिव्यमन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पय सर्व अपराध क्षమ అమ్మవారి దూసరి అమ్మవారు చూపిస్తుండండి చెప్పండి ఆయుర్దేహి యశోదేహి శ్రియం సౌఖ్యం చ దేహి మే పుత్ర పౌత్ర ప్రపౌత్రాంశ్చ దేహి మే పరమేశ్వరి। మీ మనసులో ఉన్న సంకల్పం యొక్క కోరిక అమ్మవారి చెప్పు నమస్కారం చేసుకోండి అందరూ కూడా। దుర్గా ఇంకొక దగ్గర మర్యాద